अस्सलाम-o-alaikum दोस्तो। छा मां इहो ॼाणो था त सिंध ते ब्रह्मण नाले हुकूमत जो ज़वाल कीअं पियो। असां इहो त ॼाणूं था ब्रह्मण हुकूमत खां पहिरीं सिंध ते राय घराणे नाले हुकूमत हुई ऐं इहो बि सच आहे त राय घराणे नाले सिंध ते 150 सालनि ताईं पंहिंजी हुकूमत खे क़ाइमु रखियो। लेकिन छा मां इहो ॼाणो था त इन राय घराणे नाले हुकूमत जो कीअं ख़ात्मो थियो, उन खां पोइ ब्रह्मण नाले हुकूमत जो कीअं ज़वाल पियो। इन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसण खां पहिरीं असांजे इन चैनल सिंधी नॉलेज फैक्ट्री खे सब्सक्राइब कयो ऐं साथ ई बेल आइकन जे बटन ते क्लिक कयो त जीअं अव्हांखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन मिली सघे। सिंध जी तारीख़ दुनिया जी क़दीम तारीख़ुनि में शुमार कई वञे थी। इहो असां ऐं अव्हां न बल्कि इन लाइ दुनिया में हज़ारे तारीख़ूं गवाह आहिनि ऐं इहा बि हिकु मञियल तारीख़ आहे त सिंध ते केतिरा ई दौर गुज़रिया आहिनि ऐं हर दौर में अलॻि अलॻि हुक्मरान ऐं बादशाह ऐं राजा थी गुज़रिया आहिनि। लेकिन अॼु असां अव्हांखे ब्रह्मण हुकूमत नाले अहवाल ॾींदासूं। जेकॾहिं अव्हां ब्रह्मण हुकूमत बाबति नावाक़ुफ़ आहियो त ब्रह्मण हुकूमत उहा हुकूमत आहे जंहिंमें राजा ॾाहर पिणु हिकु हुक्मरान थी गुज़रियो आहे। ब्रह्मण हुकूमत खां पहिरीं सिंध ते राय घराणे नाले हुकूमत हुई। राय घराणे हुकूमत में 5 हुक्मरान थी गुज़रिया आहिनि। उन्हनि बाबति हिते तफ़सील सां बहस करणु मुनासिब न आहे, लेकिन इहो हिकु हक़ीक़त आहे त ब्रह्मण हुकूमत जो ज़वाल राय घराणे हुकूमत जे इख़्तिताम खां पोइ शुरू थियो। काफ़ी किताबनि जी तारीख़ जे निचोड़ खां पोइ जेका असांखे हक़ीक़ी तारीख़ मिली आहे उहो ही आहे त राय घराणे हुकूमत जो जेको आख़िरी राजा हुयो उहो राजा साहसी नाले हुयो। राजा साहसी जो हिकु ॿुध यमन नाले वज़ीर हुयो जंहिं ते हुनखे वॾो एतबार ऐं एतमाद हुयसि। ॿुध यमन बि पंहिंजो कमु वॾी ईमानदारी सां सर अंजाम ॾींदो हुयो। ॿुध यमन पंहिंजी जाइ ते वरी राम खे मुक़ररु कयाई जंहिं ते साहसी खे बि एतमाद हासिलु थियो। हिकु ॾींहुं ॿुध यमन ऐं राम दरबार में वेही करे ॻाल्हियूं करे रहिया हुआ त उते हिकु शख़्स आयो ऐं पंहिंजो तारुफ़ चच बिन सिलाज करायाई। चयाईं त मुंहिंजो पीउ ऐं भाउ चंद्र अलूर शहर जे वॾे मंदर जा रहब ऐं पंडित आहिनि। हर वक़्तु अव्हां ऐं मुल्क लाइ दुआऊं कंदा रहंदा आहिनि। मुल्क में राजा ऐं अव्हां जे करे जेका बि ख़ुशहाली आई आहे, दिलि चयो त अव्हां जे दीदार लाइ अचां ऐं मुमकिन हुजे त मुंहिंजी वसाहत ऐं बलागत जे करे मुल्क खे को फ़ाइदो ॾेई सघां। चच जी अहिड़ी क़ादिर कलामी ऐं ॾाहप ॿुधी करे राय ॾाढो मुतासिर थियो। तंहिंखां पोइ उन्हनि जे विच में कुझु देरि ताईं ॻाल्हि ॿोल रही। उन खां पोइ चच ऐं राम जे विच में गुफ़्तगू हली रही हुई त दबेल खां कुझु सरकारी ख़त आया। उहे ख़त राम ॾिसी करे चच खां इम्तिहान वठण तौरु चच खे चयाईं त हिननि ख़तनि खे पढ़ ऐं उन्हनि जो जवाबु लिख। चच ईअं ई कयाईं, ख़तनि खे वॾे आवाज़ में पढ़ियो ऐं पंहिंजी अक़लमंदी, हिकमत ऐं दानाई सां उन्हनि जा जवाब लिखी करे राम जे अॻियां पेश कयाईं। राम उहो सभु ॾिसी करे उन खां पोइ ॾाढो मुतासिर थियो। तंहिंखां पोइ चच खे इनाम ॾिनाई ऐं पंहिंजो नाइब वज़ीर मुक़ररु कयाईं ऐं थोरे ई अरसे में चच मशहूरु थी वियो। न फ़क़ति मशहूरु थी वियो बल्कि राम जो नालो ई माण्हुनि खां विसरी वियो। हिकु ॾींहुं राजा साहसी जे दरबार में चच जो अचणु। जॾहिं चच नाइब वज़ीर बणिजी शोहरत माणी ऐं आख़िरकार चच वज़ीर मौसलात सॾजणु लॻो। हिकु ॾींहुं दरबार हली रही हुई। निढा तोड़े वॾा वज़ीर मशीर महफ़िल में मौजूदु हुआ। ओचितो सीस्तान मां कारंदो कुझु कागज़ खणे अची पहुतो। तंहिंजे जवाबु ॾियण लाइ राजा राम खे सॾु करायो, पर राजा उन वक़्तु न महफ़िल में हो ऐं न ई वरी दरबार में हो। उहो सभु ॾिसी करे चच जवाबु ॾिनो त मालिक जेकॾहिं इजाज़त हुजे त आउं इन्हनि जा जवाबु ॾियां, जंहिं ते राजा बि राज़ी थी वियो। आख़िरकार चच अहिड़ा त जवाबु लिखिया जो महफ़िल में वेठल हर शख़्स चच जी तारीफ़ कई। राजा उहो सभु कुझु ॾिसी करे तमामु घणो ख़ुशि थियो। चच खे काफ़ी इनाम ॾिनाई ऐं मुल्की मसइलनि में पिणु छूट ॾेई छॾी। हिकु ॾींहुं राजा चच जे ख़्यालु रखण लाइ राम खे चयो, जंहिं बाद राम बि चयाईं त चच जी साराह कई ऐं ईमानदारी ऐं ज़हानत बाबति बि ॿुधायो। इतफ़ाक़ सां कुझु ॾींहं बाद राम गुज़ारे वियो ऐं राजा कलमदान चच जे हवाले कयो। चच ईमानदारी सां पंहिंजो फ़र्ज़ निभाईंदो आयो। हिकु ॾींहुं चच खे कंहिं ज़रूरी कम लाइ महल में अचिणो पइजी वियो।
जॾहिं चच महल में पहुतो त राजा साहसी सूंह देवी खे परदे में वञण लाइ चयो, जंहिं ते देवी वराणियो त महल में ईंदड़ केतिरा ई शख़्स मूंखे ॾिसनि था, हीअ त हिकु ब्रह्मण आहे। जंहिं ते राजा चुप थी वियो। चच खे अंदरि अचण जी इजाज़त मिली। चच महल में पहुची करे पंहिंजी फ़साहत जो मतिलबु ॿुधायई। चच सूरत ऐं सीरत ॿिन्ही में वणंदड़ हुयो, जंहिं ते देवी खे वणी वियो ऐं देवी चच जी मोहबत में गिरफ़्तार थी वई। कुझु ॾींहंनि खां पोइ अचानक राजा बीमार थी वियो ऐं चच जो महल में घणो अचणु ऐं वञणु थियणु लॻो। जॾहिं देवी उनखे रोज़ु ॾिसंदी हुई त हिकु ॾींहुं हिन दिलि में चच सां शादी करण जो पको पाह करे छॾियो ऐं चच खे कंहिं न कंहिं तरह सां मञाइण जी कोशिशि कई, पर चच राज़ी न थींदो हो। हिकु ॾींहुं जॾहिं राजा घणो बीमार थी वियो त देवी चच खे घुरायई, सम्झायई त ॾिस, मुंहिंजो को बि औलाद नाहे ऐं ना ई वरी को वारिस आहे। ही जेके तूं असांजा माइट ॾिसीं थो, उहे सभु राजा जे मरण जे इंतज़ार में आहिनि। जेकॾहिं राजा अॼु मरंदो त ॿिए ॾींहुं ही तख़्त ते कब्ज़ो कंदा। चच बि ज़हीन हो, उहो ही सभु कुझु ॾिसी करे शादी लाइ राज़ी थी वियो। देवी कंहिं न कंहिं तरीक़े सां राजा जी मुंडी कढे चच खे पाराई ऐं हुकुम कयई त हाणे ही राजा रहंदो। ॿिए ॾींहुं इतफ़ाक़ सां राजा साहसी बि गुज़ारे वियो। कुझु ॾींहंनि खां पोइ चच ऐं देवी पाण में शादी कयई ऐं ईअं ई राय घराणे नाले हकूमत जो इख़्तिताम थियो ऐं ब्रह्मण नाले हकूमत सिंध में आई। उमेद कंदा आहियूं त अॼु वारी इहो वीडियो अव्हां खे पसंदि आई हूंदी, जंहिं में असां ब्रह्मण हकूमत जो ज़वाल मुतालिक़ ॿुधायो हो। इंशाअल्लाह हाणे असां जी ख़िदमत में हिकु न्यू वीडियो सां मुलाक़ात कंदासूं। तेसीं ताईं असांखे ॾियो इजाज़त। अल्लाह